आज भजनेरो कार्यक्रम छ, कोण काय? हा, ज्ञानदानेरो आणि सवार अन्नदानेरो कार्यक्रम छ। ई महान पुण्य ओर नामेती घडरो छ। तो एक वात छ की ई हरिनाम येणु आवश्यक छ। कोई कच मनख्या मरगो न चलेगो, यूं वात छेनी। मनख्या मरगो, शरीर पंचतत्वेमा विलीन वेगो, पण वो जे प्राण ज्योत छ, कोनो जे जीव छ, जो आत्मा छ, वो 13 दन आतच रछ, ऊ से देखच पण अशरीरी छ, सूक्ष्म शरीरी छ। 9 दनेमा, 9-10 दनेमा ही ओर नौ सूक्ष्म अंग तयार वछ। ई गरुड पुराण कछ, म कोनी केरो। लोकुर भूल छ, मनख्या मरगो, बळगो, राखो, ई वात छेनी। मनख्या जर फेर जन्मेन आतो कोनी, तो पृथ्वी मानव रेते कोनी, प्राणी मात्र कोनी रेते, वनस्पती कोनी रेते, ई सृष्टीरो चक्र छ। जन्म अन मृत्यु अटळ छ, पण कर्मेनुसार मळ छ। भगवद्गीता कछ कर्म श्रेष्ठ छ। कोण के, जसो कर्म कर्यो गोरो, वसो चुकायो दाम। ईश्वरसिंग महाराज भजन छ। तो कर्मेनुसार जीवेन आत्मान गती रछ। ई वात छ, थोडक्याम शॉर्टकटेम बोलू छु। कोण काय? तो वेळे वे जावच, जवळजवळ 11, 11:15 वेगे। कोण काय? अवश्य लोक श्रम करच, कष्ट करच, मेहनत करच। येरे विचार करीन चावच, न तो आपण न चलायन चावच। वा भाई वा। कोण काय? भजन तो बोलेन तो घणो बोलता आवच, घणे सेन बोलता आवच। पण ओने काही मर्यादा छ, लिमिट छ, कोणसी वातेन। वा भाई वा। हा, तो मसाला नाको करतानी मार। तो एक वात, हा। वा, वा, वा। तो ई वात छ। वा, वा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। तो गणरायान नमन करन आपण कार्यन सुरुवात कराचा। गण तो सेज बोल दिनच, पण डायरेक्ट भजने, मराठी भजनेमा किंवा कुणसी भजनेमा, सांप्रदायिकमा एकणा वेगो गण तो ओर बादे भजने सुरुवात वे जावच। पण आपण समाजेर रीत छ की हर एक मनख्या उठन गण बोलच। तो गणे आद्य देवता छ, बरोबर छ? कोण काय? साहित्य शास्त्र 18 पुराणेमा नाम गाऊं हरि तारो, ईश्वरसिंग महाराज के लागो। कोण काय? तो ई वात छ। सब देवमा गणराया आद्य देवता छ। तो म डायरेक्ट भजनेती सुरुवात करू छु, वेळ छेनी। वा। है की नी? तो एक वात छ। दया धर्म का मूल है, तीर्थ करो हजार। वाह। दीन दुखिया को दुखियाओगे, सब कुछ है बेकार। आयुष्यमा सेती मोठ दया धर्म छ। ई मूळ आधार छ वरो। अन तीरथ तम हजारही किदेन करही सारी फरन डिगरे आहे। आणि अंगी जर बदल न वे दया धर्म, करुणा, प्रेम प्राणी मात्रेमा से जीवे करता, तो व्यर्थ छ, व्यर्थ छ। प्रल्हाद गुरुजी केला सुरुवात छ। तो ई वात छ। वा, वा। तो एक वात छ। वा भाई वा। गोपाला, गोपाला, देवकी नंदन गोपाला। ए गोपाला, गोपाला, देवकी नंदन गोपाला। गोपाला, गोपाला, देवकी नंदन गोपाला। गोपाला, गोपाला, देवकी नंदन गोपाला। गोपाला, देवकी नंदन गोपाला, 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 देवकी नंदन गोपाला। देवकी नंदन गोपाला। देवकी नंदन गोपाला। ओ देवकी नंदन गोपाला। देवकी नंदन गोपाला। गोपाला, गोपाला, देवकी नंदन गोपाला। गोपाला, गोपाला, देवकी नंदन गोपाला। गोपाला, गोपाला, देवकी नंदन गोपाला। सद्गुरुनाथ महाराज की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। संत सेवालाल महाराज की जय। हात जोडू सभा मंडळीन, आशीष दे बालकेन र। हात जोडू सभा मंडळीन, आशीष दे बालकेन। काई केलागो? हात जोडू सभा मंडळीन, आशीष देद बालकेन। वा। माता पिता बंधु भाई भेन, सेन मानुछु देवे समान। वा, वा। ये मूर्ती जे बेठी छ सेम भगवंत छ। देवेरी मूर्ती छ। न तो काई छ, आपणास पद्धत छ। हो। जरसेक काई वादावादी की घरेम तो घरे मायरेन दुश्मन समजाचा आणि बाहेर जातानी सज्जन। हस हसन बोलाचा आणि घरेम आवडा आवडा मुंडा चढालाचा। ये रे देहे माई सेम ऊच छ, तो कला देहेम कत छु, अंतकरणेम छु। अंतकरण केन कच कला, मन बुद्धि चित्त अहंकार। ऊ अंतकरण छ न वतच म बेठो छु। वतेतीच कल्प विकल्प उठच। ऊच केलागो तो ये सब सेन मानू काई केलागो, माता पिता बंधु भाई भेन, सेन मानू छु देवे समान, लीन ताती लागू चरणेन। ये से भगवंत छ। पण कर्म आछे चावच। वा। आचरण शुद्ध चावच, ऊ भगवंते समान छ। ई वात छ। तो हू केलागो प्रल्हाद गुरुजी। हात जोडू सभा मंडळीन। हात जोडू सभा मंडळीन। ओ तम लोक बेठे जावा फेरी। मानू छु राम कचेरी। वा, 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 वा। रखवाली रेणु हानू। हात जोडू सभा मंडळ। देव छेनी झोळे देवळे मा। ए बाबा। राम भरोस सेरे देहे मा। बोल, बोल। दया क्षमा मांगुवर। हात जोडू सभा मंडळ। हो, हो, हो। चौथ्या चरणेम गुरुजी केलागो, देव छेनी झोळे देवळे म, राम भरोस सेरे देहे म। म जे पेल वात केलागो, चराचरे मा वास करेवाळ, पिंडी ते ब्रह्मंडी, ब्रह्मंडी ते पिंडी, सेरे माही वास करच। ईज गुरुजी केलागो, तो वन का दुश्मन मानो छो? प्रेम दो, दया करो, वन आछे संस्कार लगाओ बाल बच्चान। ई आपणो मानवेरो धर्म छ, कुटुंबेरो धर्म छ। तो याडी एक गाळी दच, तो बाप एक गाळी दच, तो भाई एक। वा। ई आछे से बाल बच्चान हाई करच। वा, वा। शिकच, सांभळच, ऊ संस्कार आछे दो बाल बच्चान। ई महत्वेर वात छ। लारेर पीढी बोल दिनी चलेगी, ऊ वात छेनी। आब तरी सधारो, आब तरी सधरो। ई जे कवी किंवा ये जे आपण चली उपदेश करेवाळ बंजारा समाजे माहेर, ओन एकच हात विनंतीन जोडी छु। म सेवालाल महाराज करगो, सेवा त सेन मालम छ। पण आबेती आंग कू बाल बच्चान रेहरो ई शिकाओ, ई महत्वेर वात छ, संस्कार सेती मोठ वात छ। तो याडी बोलच तो बेटा सांभळच, बाप बोलच बेटा सांभळच, आणि ऊच अनुकरण करच। याडी कच, "ई काय असो बार एवढा, या बोलू ना, याशी बात, ये से शिकच।" हा, या से वस, उगा देखीन किती काय? देखेन लगे तो, ये बोलच बाल बच्चा सांभळच। हा। वा। हा, ई वात छ। वा। अब ये हमारा ते म उदाहरण दूचू। वा। देर देणू न मनख्या, पण ऊ अवधाव प्रसंग। हा, हा। अब काई काई बाल बच्चा कच, "ए, माय घाली।" ई काई बोलू भाई। यूट्यूब बंद करो। मन यूट्यूब चाहे नी। म ई सरळ बोल रो छू। ई वात छ। ई वात कट कर, हाई वात ये कट कर। रीत छ ये। ये छोड़ो, ये छोड़ो। प्रेम दो, प्रेमेती बोलो, आछे बोलो, वो संस्कार बाल बच्चा पर लागच। ई महत्वेर वात छ। लोक अंधारेम सांभळेन जन वजाळेम केणू पडरो। हानू जोरो केरो मतलब। अब वो तीज मगला यूट्यूब कशे लगाय बाबा, वाह। काई बोलायचं। वाह, वाह, वाह। कार्तिकी माई चार समाजेम जा, अरे कुठ खतेरो मन खाय तरी असं बोला। ई वात। वाह। कार्तिकी माई भजन पण ई वात खर छ। वाह। शिको, शिको जरा आछो। ई मेन। समाज कतेर कत चलेगो तो मेळ छ काई? वाह, वाह, वाह। हा, ई महत्वेर वात छ। ओती प्रल्हाद गुरुजी केलागो, वाह। देव छेनी झोळे देवळे म, राम भरोस सेरे देहे म। तो राम भरोस, तो राम राम बोलनी। वाह। गाळीती सुरुवात का करीची? वाह भाई वाह, वाह। ओती फायदो कोनी आवे। अरे तम एक उदाहरण देखो, परभाती उठेनी तो, वाह। छेळी पिलपिला जो कोनी बागड छ। वाह। लव्हारा जो कोनी छोड दिने, वाह। ऊ बागड छ। वाह, वाह। आणि चिमणी चिव, चिव, चिव करत पखेरू। आणि आपण उठे तर आपले मुंडे 12 वाजे उठे। काय बी। 12। वाह। कराई आनंद छेनी। छेनी, छेनी। ऊ वात छेनी। ऊ एक संस्कार ठेवारच। से सारखे छेनी, पाची बोट तो सारखी छेनी। हा, कमी जास्त वचच। हा, ई वात छ। तो वोती प्रल्हाद गुरुजी केलागो, तम से भगवंते वान रूप छो, सेरे देहमा ऊ बेठो छ। हा, तो ई वात छ। हात जोडू सभा मंडळी। हात जोडू सभा मंडळी। प्रल्हाद जोडसेन हात। बोल, बोल। माय बाप तम छो पंडित। हात जोडू लागू चरणे। हात जोडू सभा मंडळी। हो, हो। तो ई वात छ। वा। अच्छा, बोलू। वा। तो एक हमार गुरु माऊली भजन छ, मराठी माई। वा। दुनियादास, हम पेटी तबला पर संगीत भजन बोलाछा। वा, वा, वा। पण हमारा अनिल महाराज केला, वा, तमेन थोडी थोडी कला आवच तो समाजे करता अतरा तरी बोलो। वा भाई वा। कोनी काई? वा। तो महाराज, समाज, असो काई समाज छ। महाराज, कलाच बताओ, गाळी देर मत शिकाव लोक। लोक ये स्टेज पर हानू केरेच तो अवघड वे जाय ना काई? कोनी, कोनी, ई रिअल कंडिशन छ, ऊ मानू लागच। वा। ई वात छ। वा। तो ऊ केलागो। वा। तो गुरु माऊलीर एक भजन छ। वा, वा, वा। ओर मराठी मा, गोरमाटी मा अनुकरण कीदो म। वा। वो तो हम सतत बोलाछा। वा। तो ऊ बोलन बताऊं म। वा, वा। कोनी काई? वा। संसारेम छ, संसारेम तो सुख छेनी। छेनी, छेनी। रात्रंदन तळमळ छ, छ, छ। पण आनंद कती छ काई? छेनी। सुख छेनी। वा। वस्तुम सुख छेनी, वा। परमात्मा नामेम सुख छ। वा। वस्तु तम हजारे लाखेरी खरेदी करलो, फक्त आराम दिहे, सुख देऊ शकेनी। गादी, पलंग, तकिया, खुर्ची, ये फक्त आराम दच, आराम। बहुत अच्छे। सुख आनंद देऊ शकेनी। आनंद हरिनामेम छ, सत्संगेम छ, चिंतनेम छ, कीर्तनेम छ, भजनेम छ। वा। ओती संत केन चले गे की राम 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 नाम तारी येड्या, राम नाम तारी, फिरू नको येड्यावानी मायाच्या बाजारी। मायारो चक्र छ, रमाडेन लगावच, एक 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 फेकच ऊ। वा। खेत लू, म वाडी लू, म कुकडी लू, म छेळी लू, म गावडी लू, म भेस लू, येमच आयुष्य घाल दिनो। अन राम नामेर तो चिंतन कतीच छेनी। एक अगरबत्ती लगान वेळ छेनी तोन। छेनी, छेनी, छेनी। बोला, अशी कशी संसारात कुत्र्याची घाई, म्हणे मला मरायला फुरसत नाही। वा रे। दुनियादास महाराजेर भजन छ। वा। तो आता ऊ माईती वेळे वेळ काढन चिंतन भजनेम थोडासे को रमणू। वा। अब ये जे मंडळी आता आमेली छ, से माया त्यागन आवगी। याडी, बाल बच्चा, घरदार, ये पुण्य छ। स्रोत, ये जे सांभळेवाळ छ नी, ये महान पुण्य लागच न आता आवच। आवच, आवच। जेरो पुण्य छेनी वो आता आवू शकेनी। ई वात छ। वा। शास्त्र कच, संत कच। वा, वा। आणि आपण काय रोजच कीर्तन भजन करानी। वा भाई वा। कोनी काई? एखादी मिनाम एखादी कार्य आवो तो भजन करा। ई वात छ। वा। तो संसारे पर भजन बोल मेलो छ दुनियादास महाराज। वा, वा, वा। हा। वा। केरो छ र घरदार, खोटो छ र संसार, नातिवंत मायेरो व्यवहार। केरो छ र घरदार, खोटो छ र संसार, नातिवंत मायेरो व्यवहार। केरो छ र घरदार, खोटो छ र संसार, नातिवंत मायेरो व्यवहार। जन्मेन आयो प्राणी करम रे वाळो। वा वा। अन दुखे माईती सुटका तार कुण करे वाळो। दुखे माईती सुटका तार कुण करे वाळो। दुखे माईती सुटका तार कुण करे वाळो। मन चंचल छ फार, अंगी विषय विकार। नाशिवंत मायारो व्यवहार। केरो छ रे घरदार, खोटो छ रे संसार, नाशिवंत मायारो व्यवहार। हमार गुरु माऊली केला, केरो छ रे घरदार, खोटो छ र संसार, नाशिवंत मायेरो व्यापार। व्यवहार। व्यवहार, व्यापार एकच छ। वा। ई वात छ। वा। तो ऊ कच घर मारो, घर मारो, घर मारो। बहुत अच्छा। भेन ठीक छ। तू घर बांध नाको, तारो घर छ, ई वात खर छ। पण ये घरेम कुण कुण रच? कुण कुण रच? वा। ये घरेमा चिमणी घर करू शकच। ये घरेम कोडियाई माळो बांधच, बांधच। ये घरेम पक्षी पण दिवे कन रच। ऊई कच मारो घर, चिमणी कच मारो घर, कोडियाई कच मारो घर। आणि एक एकदम देखो दृष्टांत, गावडी ढोर जे बळद पाळाचा आपण, वोन छोड दिने जर वो खेते माईती लाय तो आपणेच खुटाप आवच, दुसरे खुटाप जाय। तो वोई कच घर मारो छ। काई कच? वा। घर मारो। पण जिके पर्यंत की तू मारो घर छ। वा, वा, वा। से खोटो खोटो छ। वा। संसार बी खोटो छ। जसो आयो वसो जाणू छ, सोबत काई न ले जाणू छ। वा, वा। खाली हाथ आया बंदे, खाली हाथ जाएगा। वाह। 2 दिन की जिंदगी है, 2 दिन का मेला। 4 दनेरो बाजार छ। अरे आछे रो, आछे वागो, आछे बोलो, तो वो कर्म आछे सोबत आवच न आछो जन्म मळच। वाह। शास्त्र कच, गीता कच, म कुनी। वाह, वाह। मनक्यान ऊ लगा दिनो छ उपदेश करेन। ये ग्रंथ शास्त्र कशे करता लगाय? उपदेश करे करता। वाह। जाग्या जगाय करता। वाह। ऊच केला हो संत। वाह। केरो छ र घरदार, खोटो छ र संसार, नाशिवंत मायारो व्यवहार। केरो छ र घरदार, खोटो छ र संसार, नाशिवंत मायारो व्यवहार। प्रपंचेरे बाजारमा वेगी दिशा भूल। बोल, बोल। इष्टमित्र गण गोत तांडरी दिशा पर। इष्टमित्र गण गोत तांडरी दिशा पर। इष्टमित्र गण गोत तांडरी दिशा पर। रात दन मारा मार वाव हमालीर भार। नाशिवंत मायारो व्यवहार। केरो छ र घरदार, खोटो छ र संसार, नाशिवंत मायारो व्यवहार। हो, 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 हो। वो के लागो, जन्मेन आयो प्राणी करा मरेवाळो, दुखे माईती तार सुटका कुण करेवाळो। मन चंचल छ फार अंगी विषय विकार, नाशिवंत मायेरो बाजार। प्रपंचेरे बाजारेमा वेगी दिशा भूल, इष्टमित्र गण गोत तांडरी छिच्या पर, रात्रन दन मार मार, वाव हमालीर भार, नाशिवंत मायेरो व्यवहार। व्यवहार। से नाशिवंत ना, जे जे दृष्टी दिसे ते ते नाशे। जे दृष्टीती दिसायनी, जे अदृश्य छ, वोन जन्म छेनी, वोन मरण छेनी, वोन वाहळे बी वाहन ले जाय शकेनी, अंगारे बाळू शकेनी। वो आत्मशक्ती छ, वो चैतन्य शक्ती छ, वोच ब्रह्म शक्ती छ, वो दृष्टीती देख कच। ई तो से नाशिवंतेरो पसारो छ नी, 4 दनेरो खेळ छ ई। बाजार भरावच, तंबू लाग जावच, आणि बाजार होसर बी तंबू गुंडाळता जे जे घर चल जावच। जतो जतेती आयो प्राणी वतच जाणू लागावच। ई सगळं खोटो खोटो छ, ऊच के लागो दुनियादास महाराज। वाह। भरती र गाडा ओढणी पर वेगी मान। वाह, वाह। स्वप्नवत खेळ सारी छेनी समाधान। स्वप्नवत खेळ सारी छेनी। रात दन मारा मार वाव हमालीर भार। नाशिवंत मायेरो व्यवहार। केरो छ र घरदार। दुनियादास केरो प्राणी कराया बसोया। अन जन्म मरण मिटा ताणी सावधान वेजो। जन्म मरण मिटा ताणी सावधान वेजो। जन्म मरण मिटा ताणी सावधान वेजो। गुरुपदी निरधार नाव भवे माईती तार। नाशिवंत माये। केरो छ र घरदार, खोटो छ र संसार, नाशिवंत मायारो व्यवहार। केरो छ र घरदार, खोटो नाशिवंत मायारो व्यवहार। केरो छ र घरदार, खोटो छ र संसार, नाशिवंत मायारो व्यवहार। तो ये भजने माती जागृत करन दुनियादास महाराज से खोटो खोटो छ, ये माती राम नाम, राम नाम उगाय लागो। राम नामाची करी गर्जना, संत दाखवी आत्मखुणा। संतेर ऊ ताकत छ। संत न होते जग में तो जल जाता संसार के लागो। आग लगी आकाश में, गिरने लगे अंगार, संत न होते तो जग में जल। संतेर आशीर्वादेती आपण चालरो छ। ई वात छ। तो ई आत मातार तेरवी छ, कोनी काई? तो नारी ही घण महान छ। ओन ओरो गुणगान करणू, ओरो आदर करणू, ऊ लक्ष्मी छ। ऊपर एक प्रल्हाद गुरुजी भजन रचो छ, ऊ ये बोलू छू म। बोलो। केदो एकदा। ये भजनेबद्दल आयवी देणगी श्री राजेश राठोड 51 रुपया, सौ जनाबाई उत्तमराव जाधव 51, सौ रुक्मिणाबाई तुकाराम राठोड 51, श्री वैभव गजानन जाधव ढोलकी वादकेन 51 रुपया दिनो छ। धन्यवाद, धन्यवाद। अब एक भजन शेवटेर वेतो आणि दुसरं। हो, केरे घे। केदंग, केदंग जे घे, एखादी केदंग, हा, चांगला। गुपित दान कामी आवच बाई। ई उजागर के दान काई कामी रोज यायचा। गुपित दान घणो आछो। सर। हॅलो। तो गळो कसोच, आम उंदाट 2 घंटा, 2 वाजेताणी भजन वे। वा। परमेदनेर वात छ। वा, वा। आणि भजनेन तो आराम चावच। कोनी काई, तो गळो खुलच। अब लगातार येरो छ। आणि म आज म थोडसे गो मन दुःख येगो। वा। तो थोडा सिनबागे आय वांगी गो। वा, वा, वा। तो ई वात छ। वा। कोनी काई? वा। तरी बी डिले मार रे नी, पहिलवान जसं हलकी वाज जावच, हा, हा। तो अंग ऑटोमॅटिक वच कळच। हा, ई वात छ। वा। एक आखाडोच छ। वा। ई हरिनामेरो आखाडो छ। छ, छ। ई लोक बालबच्चा ब्युटी पार्लरेम जावच, ब्युटी पार्लरेम। दादा। आणि ब्युटी पार्लरेम काई ए, बळीराम दादा, माटी रांगळी तुटगीच तरी आखाडेम उतर मेलोच पहिलवानगी करे। ऊ डिले मार रे नी, थामे नी ऊ। तो ई वात छ। ऊ साधा ऊ दृष्टांत छ। वा। एक वात छ। वा। तो हरिनामाचा अगाध महिमा, हसत नाचत गाऊ चला। वा, वा। कितीक तरले सत्मार्गाने, लाखो तरतील अजून त्याने। वा। कितीक दाखले उमजू मनाला, निर्धाने राहू चला। ई संत केन चले गे। तो हरिनाम भजणू ई महतेर वात छ। वा। तो ये माई बी, ये जे माता, भेन, याडी बेटी छ, ये घणी महान छ। ये पर एक प्रल्हाद गुरुजी काव्य रचो छ, ऊ म बोलू छू। तो वा। नारी जीवन घणो महान। सेवा करनवाली बळन। सेवा करनवाली बळन। नारी जीवन घणो महान। सेवा करनवाली बळन। सेवा करनवाली बळन। माता जन्म दिनी बालकेन। वा रे वा। अमृतेरो पाना परान। बोल, बोल। हिंडी मातेरे गोळान। सेवा करनवाली बळन। सेवा करनवाली बळन। नारी जीवन घणो महान। सेवा करनवाली बळन। सेवा करनवाली बळन। आये दुखणो रे बाळान। शंभो। जडीबुटी खरारी चलान। हरी रे। रात दन करारी जतन। सेवा करनवाली बळन। प्रभो। सेवा करनवाली बळन। हो, हो, हो। प्रल्हाद गुरुजी केलागो, नारी जीवन घणो महान, सेवा कर माऊली बळन। माता जन्म दिली बालकेन, अमृतेरो पान्हा। भगवंतेर काई लीला छ देखो, बापू केलागो, बाळ जन्म आयेर आंगच याडी रे स्तनेम दूध निर्माण वे जावच। काई कला छ भगवंतेर, कला केनीच कोनी कळी छ। बाळ जन्मेन आळो छ, ओर आंगच ओरो चे तयारी करन मेलद छ। करच कोनी? तो ऊच के लागो, माता जन्म दिनी बालकेन, अमृतेरो पान्हा परान। अमृत छ अमृत। ओतीच मुठ नानक्याती मोठो वच। आणि याडीर गुण, याडी केन केन जन्म दिनी, कृष्णेन दिनी, रामेन दिनी, प्रल्हादेन दिनी, दिनी कोनी? दिनी, दिनी। हा, ध्रुव बाळन दिनी, असे संत वेन चलेगे, मीराबाई, जनाबाई, कोनी काई? ये वेन चलेगी। तो ऊ वात छ, तो नारी जीवन घणो महान वर घणे पुण्यवान संत जन्मेन आये। तो महान छ। और निंदा, नारी की निंदा मत करो यारो, नांदी रतन की खान। उस नारी के पेट जन्माए राम भक्त हनुमान। तो ई वात छ, नारीर आदर वेणु शेर, न तो वठा सोटान मारच पिल दो काई तो। आणि धाटी धाटी गलीम हिंडच लार लार, तो देखूच लकडा लेन धासच लार। ऊ बिचारी आंग आंग जीव गोकडच कुकडी वांगी आणि लकडा लेन लार लार धासच। ई मनक्यारो धर्म छ काई? ई वात छेनी। पण घणे छ असे, हमार देखतेर वात छ, हमारे तांडेर वात छ। तो ऊ पण उदाहरण आठो, म केरो। वाह भाई वाह। तो ओती कच नारी महान छ, ओरो आदर करो, प्रेम करो। कोनी काई? वाह। लक्ष्मी छ ऊ। वाह, वाह। तो ई वात छ। जेर घरे माई नारीरो सन्मान होतो तो लक्ष्मी वास कर, जी वात खोट छेनी। संत कच। हा, न तो बाई वसत चावच। लक्ष्मी केन कच आणि अवदसा केन कच, ऊ संत केन चलेगे। तो अब केणु ना वास्ते याडी भेने प्रमाणाचं आपण केणु वणून जाण लेणु। वाह, वाह, वाह। ई वात छ। हा, ऊ कट केरे बा। वाह। केरी बा आपण टीका कोनी करे। वाह भाई, वाह। पण एक समाज सुधारणा बोलो भा। वाह। तो ई बोलणं आवश्यक छ। वाह भाई, ई वात। वाह। तो ई वात छ। नारी जीवन घणो महान। सेवा कर मावाली बाळाना। हो। सेवा कर मावाली बाळाना। ओ, जगे पर नारी उपकार। प्रभो। नारी रूप प्रेमेरो सागर। हरे रे। जन्म दिनी नर रतनेना। सेवा कर मावाली बाळाना। सेवा कर मावाली बाळाना। केरी माता बणी केरी भेना। अरे वा। सेवा कर मावाली बाळाना। बोल, बोल। घणो त्रास भोगारी जीवेना। सेवा कर मावाली बाळाना। सेवा कर मावाली बाळाना। हो, हो, हो। भगत के लागो देखो। नारीरो जगे पर उपकार, नारी रूप प्रेमेरो सागर, जन्म दिनी नर रतनेन। असे काही जन्म छ। कोनी काई? वाह। कोई कोई कलेक्टर वे जावच, कोई कोई PSI वे जावच, कोई कोई शिक्षक वे जावच, कोई कोई प्राध्यापक वे जावच, आणि कोई कोई ढेरे ढोरे चरावच, आणि कोई कोई छेळी चरावच। वाह भाई वाह। तो कोई महान बळच, आप आपणे कर्मेनुसार छ आणि संस्कारेनुसार छ। ई वात के लागो। आणि उजी के लागो, ईज माता केरी भेन छ, केरी माता छ, आणि ओर सेवा आपण करणू आवश्यक छ, धर्म पाळणू आवश्यक छ। वाह, वाह। केरी माता बणी केरी भेन, सेवा कर मावली बणन, घणो त्रास भोगरी जीवेन। वाह। बाळा करता कतरा रातन दन तळमळ। सुके टकडा गाळन। काम करच पण सारी लक्ष बाळा परच याडीरो। कोनी काई? घार आकाशेम फरच, पण ओरो लक्ष कत रच? पिल्ला परच। जसो याडीरो असो महान अंतकरण छ, हृदय छ, बाळाला कतरी चुक वेगी, तो वो तसे गुन्हे माफ वे जावच याडी कन। वाह, वाह। ई महत्व वा। करणू महान छ। वाह। ऊच के लागो। वाह, वाह। राम कृष्ण वीर अर्जुन। अरे। गांधी नेहरू शिवाजी वीरेना। बोल, बोल। असे वीर घाली जलमेन। सेवा कर मावाली बाळाना। प्रभो। सेवा कर मावाली बाळाना। कोई सीता बणी, कोई राधा। एक गवळण बोलू छू आणि समाप्त करू छू। प्रल्हाद गुरुजीनी एकच गवळण बोले दो मन। आणि बारी बरबादी चान्स ही मत दो। आपणच काही बोले तो बोलू छू। आओ। तमार पर आसो हिरा कत जपाडे बेले ते। बोलच, बोलच, बोलच। एक गवळण रांग ईश्वरसिंग महाराज बोलू। अब शेरच इच्छा। बोल, बोल, बोल। हाव नी, कसं मोबाईल जवळ बोलू, बोलू अर्थ छे। आसो हिरा ढुंढेती ला भ्याळो कोनी। आणि ढुंढरेच समुद्र काठे पर बार जाताणी वन वन ढुंढरेच। वा। छ नी, रात बाकी छ नी। रात बाकी छ। असं काई छेनी, गुरु महाराजेर कृपा छ। आपण कायच बोलेवाळा ऊ बोलेन लगावच, भगवंतेर शक्ती छ। आपण योग निमित्त छा। अरे, ई वात छ। हे भजनेबद्दल आहे ही देणगी। कोमल प्रकाश जाधव 101 रुपया, पांडुरंग जाधव 51 रुपया, ये सरेर ससर छ, ओनु सामती देणगी आरी छ। ससरे सामती, जमाई बोल रो के? हा, जमाई बोल रो, तांडेर पामणो छ नी, हाव, हाव, चार देऊ लागे। हाव, हाव। आज एक हमार भेनोई रे घोचा, अब देवळगामेरो। हा, आजी काय? देवळगाव कुंडपाळेरो, हा, उजी रिसर्च करे। हाव ने। एक वात छ की जे पहलवान आखरी कुस्ती मारछ। अब वो प्रल्हाद गुरुजी रे जनाती काव्य रचो गुरुजी। हा। तो जनाती वो हमार भिया भजन बोल मेले छ, नंगराई वजाव छ, आणि प्रल्हाद गुरुजी रे अच्छे भजन बोलछ। वा, वा, वा। वर सांभाळ मेले छ हम। वा, वा। हा, तो आबा माई माई खंडन योग येवनो, पण एकणा जर मा कसो छ माछळीन काई पोहणो शिकाणो काम पडेनी, वसो छ। मस्त, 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 काय टाइम आहे? मस्त टाइम आहे। काय बोल? हॅलो। सद्गुरुनाथ महाराज की जय।